शादी के बाद आदमी मन के दाई मन कइसे कथे, "ये दई, मोर बेटा दई, सरी सिधवा रहिस दई, पहिली बोलत नहीं रहिस दई, बोले नहीं सीखे रहिस दई, अब बिहाव के बाद में सरी बोलथे," अइसे कथे। नहीं त का शादी से पहिली तुंहर बेटा मन कोंदा रहिस हे? देखही घर परिवार मन त का बोलही, ऐसे कुछ फील? नहीं, वो समय ओतना तो नहीं रहिसे, लगे कि सब ला पसंद करत हे, तो हमन ला भी पसंद करही। बाकी आसपास के मन तो बोलथे थोड़ा बहुत, तो बात ला हमन इग्नोर करत गेहन। कोई कोई मन अच्छा बोले, कोई कोई मन बोले कि ये सब का करत हो तुमन, ये सब चीज अच्छा नो हे, ऐसे करके। लेकिन सब बोलथे, कमेंट में करथे अक्सर करके, "ये बिकट लड़ंतीन होही, ये पक्का लड़त होही।" तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, आज तक आप मन के अरेंज मैरिज होए हे कि लव मैरिज? कतको झन जानना भी चाही। हमन मन के संगवारी हो, ब्रेकिंग न्यूज, सबसे बड़े खुलासा। जब ले आए रथन तब ले हमन हा बनी करके खात रथन, जब ले आए रथन तब ले बनी करके खात रथन। अउ आदमी मन एक आध दिन पी के आथे ना, त हमला एक ठो सच्चाई पता चलथे कि एक जमाना में हमर बड़हा ससुर हा गांव के गोटिया रिहिसे। त जेन आदमी मन हा हर आधा घंटा में गुटखा खात रथे, तेन मन हा तीन टाइम भात बासी घलो खा डारथे। भगवान जाने कइसे पच जाथे भाई। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। हो संगवारी हो, जैसे कि देख सकत हो, हमर साथ में हे खास मेहमान, जेकर वीडियो ला आप मन हा अधिकतर रील्स वीडियो में आप मन देखथव, भौजी ला जानथव, और इखर दोनों झन के नाम हे सोना और राज। तो सोना और राज की जोड़ी हे। और राज के बाद अगर बताओं तो ओखर, आप मन हा इंस्टाग्राम जाहू, आईडी में चेक करहू, वहाँ आप ला कुछ मिलही। और वहाँ देखे के बाद में आप मन ये वीडियो के कमेंट्स बॉक्स में लिखू कि का लिखा हे। तो सबले पहली मेहमान मन के हमन पहली स्वागत करथन। तो आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत हे। राम राम, जय जोहार। जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, जैसे कि मैं सबसे पहली बताया आप मन ला कि भाभी जी के जो वीडियो हे, वो देख के आप मन ला कहीं ना कहीं अपन आप में ऐसे लगथे कि हमन ये जो बोलत हवा, ये जो हंसाए गुदगुदाए के वीडियो जो बनाथे, वो कहीं ना कहीं हमर जिंदगी से रिलेटेड हे, आसपास में होत रहिथे या फिर खुद के साथ में वो चीज ह बीते रहिथे। तो वही ला एक कॉमेडी के माध्यम से वीडियो आप मन तक लेके आथे और आप मन अभी तक भरपूर मया दुलार आशीर्वाद देवत हो। तो सबले पहली सीजी नरेश चैनल में पहली बार आए हे और पहली बार ओखर घर में पहुंच के हमन कुछ गोठ बात करे के कोशिश करत हन। तो आप मन बर सबसे पहली कुछ एक आध ठो डायलॉग तो सबसे पहली सुनाही। डायलॉग ला काय कहूँ, वैसे भी तो मैं हा बनात रथों, आप मन तो इंस्टाग्राम में सुनत रथो। फिर भी एक ठो डायलॉग मैं सुना देथों। त डायलॉग ये हरे, आदमी मन हा जब शादी करे बर जाथे, लड़की देखे बर, त कथे, "नहीं लागे कम पढ़े होही तभो चल जही, नाम बस लिखे आना चाहिए।" फिर शादी के बाद उही आदमी मन हा छट्ठी कार्ड, शादी कार्ड, यहाँ तक राशन कार्ड घलो पढ़ाथे बहिनी। त आप मन अइसने हे बढ़िया सुघर सुघर वीडियो इंस्टाग्राम रील में आप मन देख सकत हो। राज और सोना के नाम से चैनल हे, जेमा आप मन इंस्टाग्राम में देख सकत हो। अभी म्यूजिक नहीं लगे तो ओकर वजह से थोड़ा सा अलग लगत होही, है ना? तो हम सबसे पहले ये जानना चाहबो कि कौन से ऐसे प्लेटफॉर्म रहिस हे जेमा भैया भाभी मन ह एंट्री लीस हे और वीडियो बनाए के चालू करिस हे, वो कौन सा सन के बात हे, वो ला हमन जानना चाहबो भैया आपसे। तो ये सोशल मीडिया प्लेटफॉर्म अपन मन ह टिकटॉक, आप मन सब जानत हो, टिकटॉक चलत रहिस हे, वहाँ से आए रहेन। जी। सिंगल अकेला वीडियो मैं बनात रहे हूँ तो अच्छा से रीच नहीं आत रहिस। फिर अपन सोचेन दोनों साथ में वीडियो बनाथन। अपन आईडी में जाहू तो देख लू, फर्स्ट वीडियो पिन करके रखे हूँ टिकटॉक के डांसिंग वाला। जी। डांसिंग कपल के नाम से ही फेमस रहेन। तो हमन 2018 सन में हमन टिकटॉक सोशल मीडिया में आए हन। जी। हाँ। भाभी, आप जब पहली बार 2018 में साथ में बनाए हो ना, तो वो समय जब सबसे पहली कौन बोलिस कि वीडियो बनाना चाहिए करके? वैसे तो आसपास मन बहुत झन बनात रहिसे टिकटॉक वीडियो, सब बोले कि आप मन भी बनाओ, भैया बनाथे, भैया के साथ बनाओ। वो समय सब कपल कपल मन ही बनात रहिसे और बहुत वायरल भी जावत रहिसे। तो हमन ला वैसे पड़ोस मन बोले कि बनाओ, आप मन भी बनाओ, बहुत अच्छा जोड़ी आप मन के, ऐसे करके। जी। तो फिर हमन धीरे धीरे बनाना शुरू करे हन। तो सबसे पहली आप मन जब बनाए हो तो वो समय कैसे एक लगत इस फील कि सोशल मीडिया में देखही, आस पड़ोस के देखही, बनात तो हे बहुत झन, पर अगर देखही घर परिवार मन त का बोलही, ऐसे कुछ फील? नहीं, वो समय ओतना तो नहीं रहिसे, लगे कि सब ला पसंद करत हे, तो हमन ला भी पसंद करही। बाकी आसपास के मन तो बोलथे थोड़ा बहुत, तो बात ला हमन इग्नोर करत गेहन। कोई कोई मन अच्छा बोले, कोई कोई मन बोले कि ये सब का करत हो तुमन ह, ये सब चीज अच्छा नो हे, ऐसे करके। बाकी हमन वो चीज ला साइड करत गेहन, वो हमन बनात गेहन ऐसा, तो फिर अच्छा लगत रहिस हमन ला। वो मोड़ आए भी रहिसे, वो मोड़ आइस हे कि हमन ला टोकिस हे, और मतलब परिवार के टोकिस हे, चाचा जी हे एक जने जो टोकिस हे कि बोलिस हे कि तुमन ये सब चीज का करत हो ऐसे करके। तो अपन एक आईडी बंद करेन वही नाम से, रहिस हे डर भाव, तो फिर ओकर बाद अपन सेकंड आईडी बनाए हन, अउ ओमे ना ओला जब पता चलन नहीं दे, तो फिर टिकटॉक से ना पूरा छत्तीसगढ़ में सब जानना पहचानना चालू हो गए। तो वही जे रहिस हे ना, वही चाचा दोबारा कॉल करिस हे, बोलिस हे कि तुमन बढ़िया करत हो, चलो करके, तो हमन फिर इग्नोर कर देन बाकी अगल बगल ला। जब घर के सपोर्ट करत हे तो टेंशन नहीं है करके। क्या बात है, मतलब पहली से, शुरू से ही कॉन्फिडेंस रहिस हवय कि हमन ला एक साथ करना है, बाकी मन करत है तो हमन काबर नहीं कर सकन करके, और कहीं ना कहीं परिवार फिर साथ में आ गए। तो अच्छा जब बूता होथे तो वाकई में घर परिवार भी और आस पड़ोस भी थोड़ा सा टोकथे, लेकिन जब अच्छा काम होवत देखथे तो सपोर्ट में घलो आथे। एकर बाद लगातार आपके वीडियो बनते रहिस हे, सबसे पहली वायरल वीडियो कौन सा रहिस हे? सबसे पहली वायरल वीडियो एकर रहिस हे एक गाना, तो याद नहीं है जी। शायद एला याद होही, ओ फंदा रे फंदा ऐसे करके है, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे, ऐसे करके है। अच्छा। तो वही फर्स्ट वीडियो वायरल रहिस हे, ओकर बाद पिन करे हों इंस्टा आईडी में जी। हमर दोनों के डांसिंग वीडियो, वही वायरल रहिस हे। अच्छा भाभी, आप जो वीडियो बनाथव, जेमा कई बार लड़की मन ला रोस्ट करथव, कई बार लड़का मन ला रोस्ट करथव, मतलब कहीं ना कहीं थोड़ा सा कमेंट्स में बहुत सारा आथे कि आप मन तो आज लड़की मन ला नहीं छोड़े हो, कभू कभू भैया मन ला नहीं छोड़े हो, ऐसे टाइप के। तो कमेंट्स पढ़ के आप ला कैसे लगथे और कतेक खुशी होथे? बहुत खुशी होथे कमेंट जब पढ़थों त, अच्छा भी लगथे। अउ कोई कोई आदमी मन ह, मतलब भैया मन बोल भी देथे कि तैं हा तो ऐसेच कर देथा, हमर मन के पीछे हाथ धो पड़े हस। तो वहाँ पे थोड़ा सा अच्छा भी लगथे, थोड़ा भी सोचथों कि सहीच में मैं इसने कर देथों का, ऐसे करके। लेकिन बात वही हरे कि मतलब जो रिलेटिव रथे अपन जिंदगी के बारे में, वही तो थोड़ा सा मैं उठा के कंटेंट बनाथों, आप मन ला हंसाए गुदगुदाए बर। बाकी आप मन ऐसे मया दुलार देत रहू। अच्छा, कंटेंट आप मन कहाँ से लेथव, कैसे टाइप के एकर तैयारी करथव, ओकर बारे में बताते भैया। अब कंटेंट के तैयारी तो फिर मतलब पहले से कोई तैयारी नहीं करके रखन कि आज ऐसे करके, मतलब दिनचर्या के हिसाब से, जैसे हम दोनों कहीं जात हन तो कहीं पे देख लेन, कहीं हपट गेन या फिर कोई देख लेन, तो वही एक हमर कंटेंट उठा के वीडियो में डाल देथन, बस और कुछ नहीं है, कहीं पहले सोच के नहीं रखन, ऐसे ये कंटेंट है। आप का कहना चाहोगी कंटेंट के बारे में? कंटेंट के बारे में वही हरे, हर शादीशुदा जोड़ा मन के बीच में जो बातचीत चलथे, नॉर्मल हंसी मजाक जो भी होथे दिनचर्या में, तो वही चीज हरे जोला मैं उठा के आप मन ला हंसाए गुदगुदाए बर सामने, कैमरा के सामने बोल देथों। अउ ऐसे कुछ ज्यादा तो नहीं होए, लेकिन अच्छा बुरा दोनों चीज रथे ओमे। हाँ, खास करके आदमी मन के बारे में ही मैं बोलथों अक्सर करके, तो ओमे भैया मन ह कमेंट करत रथे, जो मोर बहुत अच्छा लगथे। और एकर से आप मन नाराज मत हो, वो सिर्फ आप मन ला हंसाए बर करे जाथे। ठीक है। कहीं ना कहीं जो भी बनाथे कंटेंट, तो कहीं ना मनोरंजन के ही माध्यम रहिथे कि आप मन अगर देखव वीडियो ला, तो ज्यादा से ज्यादा खुशी महसूस हो और दो पल के जो खुशी मिले, तो सारा गम ला भुला के आप मन वीडियो देखत रहो। अगर हमन बात करी अभी आप मन के रहना कहाँ होथे, कतको दर्शक मन नहीं जाने, और जैसे कि आप मन अपन इंस्टा आईडी में एक जगह मेंशन करे हो कि आप गांव के नाम झलप करके और कुछ गांव है, तो गांव तो वहाँ है, लेकिन आप ला मिलना होही तो रायपुर में आके मिलहू, तो ओकर बारे में थोड़ा बताते हो आप। तो हमन रहना रायपुर अमलीडीह में होथे, आप मन ला सब पता होही अमलीडीह। और प्रॉपर गांव तो बागबाहरा और झलप के बीच में है, बरेकेल कला नरतोरा करके, वहाँ मोर प्रॉपर घर है, बचपन से वही मोर बचपना है। भाभी, आपके गांव कौन सा है? ये मैं ससुराल तो यहाँ भैया बता दिस, आपके मइके कहाँ है? अच्छा, मोर मइके पड़थे, महासमुंद जिला ही पड़थे, खुसरूपाली, खल्लारी खुसरूपाली आप मन सुने हो, खल्लारी खुसरूपाली के नाम से जाने जाथे मोर मइके, तो फिर वही हरे मोर मइके। अच्छा, आप मन के दोनों के बिहाव कब होइस हवय और नोनी बाबू के झन हे? कतको दर्शक मन भी कमेंट करही, ओखर पहली मैं पूछ लेता हूँ ओखर मन के बात। जी, आपसे। तो हमर मन के बिहाव 2017 में होइस हे और एक लड़का, एक लड़की, दो बच्चा है मोर। ठीक। अभी आप मन के उमर कतेक चलत हे? हमर मन के उमर हे बे 27 साल। हाँ। तो ऐसे देखे से कई झन मन संगवारी मन ला लगत हे कि नान नान हवय, तो हो सकथे कि कम उमर में शादी करे होही, तो एखर वजह से कुछ क्वेश्चन ला मैं ले हूँ। अच्छा, एखर बाद हमन जानना ये चाहबो कि आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होय, शिक्षा दीक्षा, ओखर बारे में थोड़ा बताते भाभी आप। अच्छा, मोर पढ़ाई होय हे बीए सेकंड ईयर तक पढ़ाई करे हूँ मैं, हाँ, ग्रेजुएशन पूरा नहीं होय हे मोर, तो मैं सेकंड ईयर ही करे हूँ बीए। तो ग्रेजुएशन कब करत हो पूरा? ग्रेजुएशन मैं करहूँ मैं, हाँ, अगले साल। अभी थोड़ा से नहीं कर पात हूँ, बाकी मैं करहूँ ग्रेजुएशन पूरा। मैं 12th करे हूँ, फिर बाकी कॉलेज वगैरह भी एडमिशन करे हूँ, बट कॉलेज के पेपर वगैरह नहीं दिलाए हूँ, 12th पास होके छोड़ दे हूँ। अच्छा, अभी इंस्टाग्राम के अलावा अउ कौन सा क्षेत्र में है, जैसे यूट्यूब में वीडियो बनाना है या फिर फेसबुक में बनाना है, तो ये सब में प्लेटफॉर्म में अभी हव कि आने वाला समय में अउ कुछ अच्छा तगड़ा लाने वाला हो? आने वाला समय में यूट्यूब में लाहूँ, अच्छा से लाहूँ, तगड़ा लाहूँ, ये सोच के ना अभी यूट्यूब में नहीं हूँ। बाकी यूट्यूब चैनल जो इंस्टा में देखथो ना, वही शॉर्ट्स, राज सोना चक्रधारी करके ही शॉर्ट्स चैनल बस आवत है, वही चीज़ है। बाकी कुछ प्लानिंग है अच्छा से करे के, तो इंतजार करहू आप मन ह, बहुत जल्द लाए के कोशिश करबो यूट्यूब में। अच्छा, यहाँ अब रायपुर में आपके रहना होथे तो काम बुता के का है? फुल टाइम आप मन के वीडियो बनाई रहिथे कि सिर्फ भाभी घर में रहिथे तो फिर समय निकाल के बनात रहिथे? एकर बारे में थोड़ा बताते। ये तो अब मैं तो फुल टाइम ड्यूटी वाला हूँ, एकर नाम से अभी मोला देखत हो, मोला वीडियो ज़्यादातर नहीं आत होही आप मन के पास। तो ये घर में रथे तो एला समय मिल जाथे, तो ये अपन कंटिन्यू करत हे और पब्लिक मन ला भी एकर वीडियो पसंद आइसे, तो एकर नाम से ना मैं बोले कि चल तहीं आगे बढ़ते जा, अगर बीच बीच में रही तो फिर हम साथ में बना लेबो, बाकी तो सब जानथे हमर फैमिली मन ह, ऐसे करके अभी थोड़ा से कम हो वीडियो में एक्टिव। बाकी आने वाले समय में आप दोनों के नवा कुछ प्रोजेक्ट आने वाला है कि नहीं? भाभी जी, अब बहुत सारा गोठ बात हो गए, एक आध अउ काखर बर कौन ला रोस्ट करना चाहत हो आप अभी? ऐसे तो कुछ सोचे नहीं हूँ मैं हा रोस्ट करे के बारे में। अउ जो बचे खुचे रही वो अपन इंस्टाग्राम में देखत रहू, मया दुलार देवत रहू। नहीं, अभी हम फिर से एक और सुनना चाहत हन, कहत हन। एक आध ठो। मतलब आप मन ला एक ठो डायलॉग चाहिए मोर से? जी, जी। त फिर डायलॉग मैं तो सोचे नहीं हूँ, काहे रतिया सुतथो ना तो उतने टाइम सोचथो और सुबह सुत उठ के बनाथो। जी। ऐसे रथे लोग, ऐसे अरे बीच बीच में अटक जाथो, काबर कि मैं हा वीडियो बनाथो ना तब भी वैसे दो बार तीन बार कट कर कर बनात रथो। रिहर्सल करके, हाँ, प्रैक्टिस करके तो बात ऐसे रथे। और डायलॉग ऐसे हरे, जब ले आए रथन तब ले हमन हा बनी करके खात रथन, जब ले आए रथन तब ले बनी करके खात रथन। अउ आदमी मन एक आध दिन पी के आथे ना, त हमला एक ठो सच्चाई पता चलथे कि एक जमाना में हमर बड़हा ससुर ह गांव के गोटिया रिहिसे। त क्या बात। एक ठो लास्ट में जो आपके डायलॉग है, ऐसे, हाँ, ता, ऐसे कुछ की कुछ है ना, तो वोला ज्यादा लोगन पसंद करथे। हाँ। तो भाभी जी, आपसे ये जानना चाहबो कि आपके जो वीडियो में हम हर हमेशा देखथन, आपकी एक चंचलता अलग से दिखथे। तो कुछ कुछ दर्शक है जिन मन बोलथे कि भाभी जी, आज आप का खा के आए हो, अतना, हाँ, एकदम एक्टिव दिखत हो करके हर वीडियो में लगभग दिखथो। हाँ। तो ओकर बारे में राज बताओ आप। राज ऐसे कुछ नहीं है। शुरू से, जब से छोटे रहे तब से चंचल मैं हूँ। सबसे बात करना, हिल मिल के रहना, हंसमुख रहना। लेकिन सब बोलथे, कमेंट में करथे अक्सर करके, "ये बिकट लड़ंतीन होही, ये पक्का लड़त होही।" तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, आज तक मोर काकरो से लड़ाई नहीं होए हे। काबर की बात ऐसे कोई मोला अच्छा बुरा भला भी बोल दी तो इतनी से सुनथों, दो दिन गुस्सा रहूँ, बिहान दिन मैं खुद बात करना शुरू कर देता हूँ। तो फिर नाराज वाला बात नहीं हो। चंचलता मैं वही हरे, बचपन से शुरू से एक्टिव रहे हर चीज में, स्कूल में भी खेल कूद, नाच गाना, पढ़ाई लिखाई, तो फिर ऐसे चलत आथे, जो हंसमुख हो वैसे शुरू से रथे। और कोई ओकर कोई खास राज नहीं होय, नून चटनी भात बसी खाथन दई हो। घर में ऐसे तो नहीं है कि सास के साथ में झगड़ा होना या पड़ोसी के साथ में? नहीं, नहीं, ऐसे कुछ नहीं होए है। आज तक ना मोर सासू माँ से भी कभी झगड़ा नहीं होए है, ना पड़ोसी के साथ भी झगड़ा नहीं होए है। अच्छा, मैं एक सवाल पूछे बर भुला गे रहेंव। आप मन के अरेंज मैरिज होए है कि लव मैरिज? कतको झन जानना भी चाहिए। त हमन मन के लव मैरिज होए, अरेंज मैरिज तो नहीं होए। संगवारी हो, ब्रेकिंग न्यूज, सबसे बड़े खुलासा कि भैया भाभी के दोनों के लव मैरिज होए। त लव मैरिज होए त हमन तो एकर बारे में थोड़ा सा और डिटेल में जानना चाहबो। कतेक साल तक आप मन के मया दुलार चलत रहिस हवय, मया चलत रहिस, ओकर बाद आप मन बिहाव करे हो? अब ज्यादा अंदर तो जाना नहीं चाहों, बताबो तो एक पिक्चर बन सकथे, है नहीं? एक बड़ा से, मतलब, 2-3 घंटा के तो मूवी पक्का बन सकथे। बन सकथे, सही बात। तो अपन ज्यादा नहीं जाना चाहन। हमर मन के क्लासमेट, 11th class से रहेन हमन ह, साथ में पढ़त रहेन 11th class से, तो वहीं से रहिसे। तो फिर 12th complete करेन, फिर कॉलेज अगर कंप्लीट करना रही तो वो करके शादी करेन, बस ऐसे ही। तो कहीं ना कहीं एक जो जिम्मेदारी बनथे कि परिवार के साथ में रहना है और परिवार ला समझते हुए एक जीवन साथी चुनना है, वो सब चीज ला समझदारी से मन ह दोनों निभाइस और साथे साथ शादी करिस। अब आज अच्छा हंसी खुशी से जीवन जियत हे। तो दर्शक मन से का कुछ कहना चाहू, जो मन आप मन के वीडियो देखथे और आप मन ओखर कमेंट्स मन ला पढ़ के आप मन भी एकदम उत्साहित हो जात हो, ओखर बारे में आपके का कहना दर्शक मन के लिए? मैं तो दर्शक मन ला बोलना ही चाहत हूँ कि आप मन हमर मन लिए बहुत बड़ ये चीज लाए हो, बहुत भगवान हरो हमर मन के लिए। आप मन के कमेंट से ही मैं हा एकदम उत्सुक होथों बनाए बर। तो आप मन से बस यही मैं हा हाथ जोड़ के विनती करत हूँ। और मोला उम्मीद भी है कि आप मन हा ऐसे मोला आगे भी मया दुलार देवत जाहू, लाइक कमेंट करत जाहू। और ओकर लिए अभी तक जो मया दुलार दे ओकर लिए धन्यवाद। जी भैया, आप का कहना चाहोगे? मैं वही कहना चाहूँ कि कमेंट वगैरह करथो ना, तो काय हमन ला उत्सुक रथे, मतलब आगे सोचथन कि आप मन ला हंसाना है, मतलब सामने वाला हमन ला पसंद करत हे, मतलब हमर वीडियो और चाहत हे, एकर नाम से कमेंट करना बिल्कुल मत भूलू। और चैनल ला भी शेयर, सब्सक्राइब और लाइक तो बिल्कुल करू। सीजी नरेश। वाह दे। तो मैं अब लास्ट एक सवाल और पूछना चाहूँ, अतका बेले तो बढ़िया गोठियान, लेकिन सीजी नरेश में आके आप मन ला कैसे लगिस? अब ये तो मतलब एक बहुत बड़े खुशी है, झूठ नहीं बोले, एक हमर फर्स्ट इंटरव्यू है। ऐसे अभी तक कोई हमर इंटरव्यू नहीं ले है ना, हमन गे नहीं हन, ये हमर फर्स्ट इंटरव्यू है। तो बहुत बड़े खुशी होइस हे कि हमर पास कोई हमन ला मतलब काबिल समझिस इंटरव्यू के, ये सोच के बहुत खुशी होय। हाँ, सही बात है। बहुत अच्छा लगत है कि भैया हमर यहाँ आइस, हमर यहाँ घर मा, अउ एक कप चाय भी पीसे, अउ बिस्कुट घलो खाए हो। थोड़ा बहुत बिस्कुट उस्कुट भी चलिस हे, अउ हाँसी ठिठोली करेन, गोठ बात चलिस हे, अउ बहुत अच्छा लगत है। सही बात है, बात ला सही किसे कि पहली बार कोई आदमी मन हा, कोई पहली बार ऐसे इंसान जो हमन ला काबिल समझिस अपन इंटरव्यू के अपन चैनल में दिखाए बर, ओकर लिए हमन तो सीजी नरेश भैया ला धन्यवाद बोलना चाहत हन भाई। धन्यवाद, धन्यवाद। तो ये तो रहिस मोर मजाक के बात कि कैसे लगिस करके, काबर कि कपिल शर्मा शो में अक्सर वो कहीं ना कहीं बात ला घुमा के अच्छा से बोलथे कि आप ला कपिल शर्मा शो में आके कैसे लगिस करके, तो वैसने कुछ अंदाज में पूछे के कोशिश करे मैं। तो मैं ये चीज़ कहना चाहूँ कि भैया मन के जो टैलेंट है, भैया भाभी के जो टैलेंट है, वो ला आप मन इतना मया दुलार देत हो, तो कहीं ना कहीं मोला लगिस कि मोरो चैनल के माध्यम से अउ दर्शक मन जुड़े इंखर मन से और देख के अउ खुशी महसूस करे करके मैं सोचे कि भैया से एक बार कांटेक्ट करो और इंटरव्यू लाऊं करके। तो अतका कीमती समय दिस हे भैया भाभी, ओखर बर धन्यवाद, चाय पिला ओखर बर धन्यवाद, और बिस्किट खवाए ओखर बर धन्यवाद। और ऐसे समय में आए हन, थोड़ा सा सिचुएशन अलग रहिस हे, पर फिर भी आज जतका कन गोठ बात करे हन, वो ला मैं चाहत हूँ कि आप मन ला बहुत अच्छा लगिस होही, तो कमेंट्स करके जरूर आप मन बताहू। अउ कमेंट्स अगर, सॉरी, अगर आप मन ला अउ आगे के कुछ बात जानना होही, तो बिल्कुल कमेंट्स बॉक्स में लिख दू। अउ अगले बार जब आबो, तो अच्छा से अउ विस्तार से गोठ बात करबो। आज के लिए अतने, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस मया दुलार देत रहू ऐसे, आशीर्वाद बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू सीजी नरेश ला, बिल्कुल पूरा फैला दहू, ताकि हम मन ला जाने पब्लिक और आप मन के सपोर्ट है। ठीक है, धन्यवाद संगवारी हो, जय जोहार।